कहे लगे, ओकर कोर्स पूरा हो गे, 5 साल जी गे, अउ 5 साल के बाद एकर खाता पूर्ण हो गे हे, अब एला मैं लेगहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, अरे एला मैं चिरंजीव का आशीर्वाद देहूँ, त तिही दे रहे गा, 5 साल में मोर खाता म लिखाही, अरे पूरा हो गे, अब पूरा हो गे त मैं लेगहूँ। अइसे कथे, मैं लेगन नहीं देहूँ भाई, मैं आशीर्वाद देहूँ चिरंजीव हो, त तिही बिगाड़ देबे महाराज, मैं का लों किहिस गा। अब मैं का लों, मृत्यु कभी झूठ नहीं हो सके। अब मैं आए हूँ, मतलब एकर जीव लेगहूँ। शिव जी खड़े हो गे डमरू त्रिशूल धर के। त गा, ते काल आ, त मैं महाकाल आ, सोच। एला लेगबे नहीं त तोर काल बन जाहूँ मैं कि। कइसे? ए लइका काल ते बनबे नहीं त तोर काल मैं बनहूँ, मैं महाकाल बन जाहूँ, समझ जा। यमराज कथे, त मरे बर थोरे भाई हे दादा मोला। है नी, भले एक झन ल बोनस में छोड़ देत हों किहिस। अउ वापस आ गे, उही दिन ले मार्कंडे अमर हो गे, नहीं 5 साल बर दे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी में पावर हे, वो मरइया ल घलोक अमर बना दिही दादा। कइसे? तब ओला महाकाल कथे जी। हव, अतका 12 ज्योतिर्लिंग में हे नी, ते में अनुभव करे हन हम, हाँ भाई, 12 ज्योतिर्लिंग में अनुभव करे हन। दूसरा जगह जाबे, हाँ, मल्लिकार्जुन, ओमकार, है नी, सब 12 ज्योतिर्लिंग हे, ते में जाबे, ओमे अनुभव होही, तेला देखबे, अउ ते उज्जैन जाबे, ते में अनुभव करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उज्जैन में भस्म आरती होथे, 3 बजे रात के लग जथन, त हमन जात रथन, त उहाँ सब महाराज मन परिचित हे, पहिली ले हमन टिकट कटवा देथन, हमन आथन 3 बजे लाइन लगबोन कहिके। उहाँ पहिली ले टिकट हो जा रथे, त पंडित मन सब, उहाँ यस महाराज हे एक झन, यस मतलब राइट। उज्जैन में यस महाराज हे, हव, वो भगवती महाराज के उम्र में वो बइठे हे, वो देखा, ओकरे उम्र में हे, हव, यस महाराज, उज्जैन के पुजारी हो। हाँ, उहाँ अब हमन कई घांव गे हन त परिचय, त यस महाराज ल फोन करथन, हाँ, हमर टिकट हो, यस कथे हो। है नी, यस हो जाएगा महाराज जी। अब भस्म आरती बर टिकट लागथे, अब उहाँ कतको आदमी भैया समय नहीं बन पाए, पहिली कटवाए रहबे तब जाबे। अब चल देन हम भस्म आरती में जाबे ना, त ओतका जुवान भस्म आरती होही, ततका जुवान ये धड़के के शुरू हो जाथे। वो महाकाल हे, नानमुन बात नहीं हो। दूसरा ज्योतिर्लिंग अउ उज्जैन के महाकाल में अंतर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर अनुभव किए हुए, उहाँ जइसे भस्म आरती शुरू होही अउ डमरू बाजही नी, उहाँ शंख वंख नहीं बजे, अइसे अइसे डमरू बाजथे। अउ डमरू बाजही, भस्म आरती चढ़ही, ततका जुवान ये धड़के के शुरू हो जाथे। हाँ, ओतका जुवान तोला अनुभूति हो जाही। एकरे सेती एला महाकाल कथे दादा। ये तो जीव निकले सही लागथे। उहाँ अलवा जलवा मन ह नी जा सके, मैं बता देत। हव, भस्म आरती चघही नी भस्म, ततका जुवान सही में कइसे अनुभूति होथे, हमर अनुभव के ये होए भाई, उहाँ गे हन ते, उहाँ बइठबे, अउ अपने अपन, हव, 12 ज्योतिर्लिंग में, उज्जैन के ज्योतिर्लिंग में जाबे नी, त ओकर अनुभूति अलग। आप जाओ वहाँ, देखो, अनुभव करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही में उज्जैन महाकाल के सही अनुभूति होथे उहाँ। ये धड़के के शुरू हो जाथे। कइसे कइसे लागही तोला वजन? भाई, ओतका बड़ महाकाल हे, बड़े बड़े देवता के पसीना छूटत हे, त तोर नहीं छूटही? साधारण मइनसे के, हाँ, अउ माला जाप करत रह, चुप्पे रहे रह, तमाशा करबे त कोन जनी उहाँ लाबे दुनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, है नी, ये बात हे। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरणा तिहारी हो, हम हैं शरणा तिहारी, तिहारी, हम हैं शरणा तिहारी। हम हैं शरणा तिहारी हो, हम हैं शरणा तिहारी, तिहारी, हम हैं शरणा तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। ये बात हे, देखिस त इंद्र, इंद्र बर क्रोध हो गे, है नी? हाँ, इंद्र तो भाग गे, लेकिन गौतम श्राप दे दिस रे पति के, है नी? तोला आभास नहीं होइस, दूसरा के स्पर्श कर दे, ये में सहभागिता हे तोरो। जा, मेरा श्राप हे, पत्थर बन जा कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहल्या पत्थर बन गे, अब अंजनी रहा तेला श्राप दे दिस क्रोध में, है नी? हाँ, कहे लग गे, है नी, 7 साल के कन्या कोन घर में आथे, कोन जाथे, होश हवास नहीं। जा, मेरा श्राप हे, है नी? हाँ, ते कुंवारी में गर्भवती हो जाबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पथरा बन गे, गौतम आश्रम से निकल गे। कन्या एके झन रहत हे, कहे लगे, हे भगवान, पिताजी श्रापित कर दिस, माता पत्थर बन गे, अब रही का करूं? कहिके निकले लग गे त श्राप हे, ते कुंवारी में गर्भवती हो जाबे। त भई, मैं कोनो पुरुष ला देखबे नहीं करूं, काकरो से विवाह नहीं होही, तब गर्भवती कइसे होहूं? तब कइसे करिस? वो गड्ढा खनिस अतका ढेठू भर, अउ उही म तपस्या में लीन होगे, मुड़ी भर दिखत हे, अउ अतका ल अपन शरीर ल जमीन में पाट दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में लीन हे, उही समय में केसरी नाम के बानर वो जंगल में निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केसरी बानर देखिस वो कन्या ल, कथे, "अरे अति सुंदरी हे, है नी? अगर ये पत्नी रूप में मिल जाए तो जीवन सुधर जाए," कहि। तब वो तपस्या करत रहय त वो डारा ल अइसे छइहां करे, घाम झन परे कहि। जे दिन ले तपस्या करिस, ते दिन ले केसरी ओला छइहां दे, है नी? छांव ओकर परे। हाँ, अब उही समय में लीला के समय आगे भगवान के अवतार के, शंकर जी के, तब वो बांस के ठोड़हा में नारद जी ओकर शक्ति राखे रहिस। उही शक्ति पवन देवता के माध्यम से, है नी, भेजिस, तब कान के माध्यम से गर्भवास होगे ओकर। काकर? अंजनी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती होगे। अब गर्भवती होइस त शरीर बढ़े लग गे। कहाँ तपस्या हो सकथे? जब वहां से निकलिस नी तब केसरी, हाँ, कहे लग गे, हाँ, ये जंगल में अकेली तपस्या करत हस, कोन हे तोर? त माता पत्थर बन गे, पिताजी आश्रम ला छोड़ के चल दिस, मोर दुनिया में कोई नहीं हे। हाँ, केसरी कहे लग गे, त मैं आप ला पत्नी रूप में स्वीकार करहूं, है नी? लेगिस, विवाह तो होगे। अब विवाह होइस त कुछ समय बीते के बाद गर्भधान हो रहय त गर्भ बढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन के सहारा से शिव जी के शक्ति प्रवेश करे हे ना अंजनी के गर्भ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती बढ़े लग गे, 7 महीना, 8 महीना, 9 महीना। अब गर्भवती होथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे अंजनी महतारी गर्भवती हे, ते माता मन ला वरदान हे, दो समय वरदान, एक समय शादी होही ते समय, कइसनो गरीब घर के लड़की लड़का हो, अब विवाह होथे, वो समय भगवान के वरदान हे, वो दुल्ही दूल्हा सुंदर नहीं दिखे सकत हे। वो दिन कतको पोशाक पहिर के जा, तोला कुकुर नहीं पूछे। देखही त आदमी दुल्ही दूल्हा ल देखथे। बात समझ आत हे? कइसे? अब गर्भवती ते माता मन अति सुंदरी रखथे। हाँ? रंग रंग के खाए के इच्छा करही। हाँ, रंग रंग के रांधथे, रखिया बरी मुनगा। खाबो कहिके ओकर घर वाला झेलथे, वो काला खाही? वो कहिथे, वो कही। हमर गांव डहर एती झेलत हो, तेला हमन का जानत। रखिया बरी मुनगा। वो कहिथे त पति मन मनाथे, कइसे डॉक्टर बनाओ? नी खान दई, बस आथे ते। काजू किशमिश लानो? हाँ। सेव खाबे? नहीं। रसगुल्ला लानो? हाँ। त का खाबे? कथे, छुही कथे। छुही अम्मट अम्मट सुहाथे। हमर गांव डहर अवे ती रसगुल्ला झेलत हो, तेला मन का जान। भाई, एरिया एरिया के बात हे, अपन अपन जिला के बात हे, नहीं का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रखिया बरी मुनगा उसने उसने सुहाथे भुंजवा साग। ए गर्भ बढ़े लग गे, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, हाँ? पहली माता मन बता दे, देख के बता दे गा। आजकल हमन वहाँ सोनोग्राफी करवात हन, डॉक्टर ह डेट दे हे, ते फेल हो जाथे। अई, ए तरीस का यार डेट हे, कोन जनी में नहीं, कइसे होगे ते कहाथे। अउ पहली गढ़ी मन बता दे, दूसरा घर के बहू दूसरा ल सरोखा परे रहय। दूसरा पारा के बहू ए नींदे कोड़े ल गे हे नी, त डोकरी दई मन ल पूछही, "उनका घर तो अवइया हे या बहू ह, टूरी आही धुन टूरा, देखना डोकरी दई," कही। भाई पेट्रिकल करे पहली डोकरी मन, त परसा के बांदा खेत खार में, परसा के बांदा ल फोरे, हई नी ओकरे नाम से, अउ करिया किरा निकलतिस त टूरा आतिस, पंर्री किरा निकलतिस त टूरी आतिस। ये पेट्रिकल हे हमर छत्तीसगढ़ के। कइसे? आजकल के माता मन वो बांदा चला नहीं जाने पेट्रिकल काला कथे। परसा बांदा ल थोरे देखे हे। कइसे? देख के बता दे, कई झन माता मन, "देखबे रे, ये टूराच होही," कही। अउ टूराच हो जाय भाई, टूरीच होही कहे, टूरीच हो जाय। एदे दिन आही कहे, त दिन हो जाय। हाँ? त गा, देखबे सावन पुन्नी ल मानही, वही कहे नी, फरक नहीं परे गा। ये पुन्नी नेताथे बहिनी कहे। पहली के मानो, फरक नहीं परे, आजकल डेट दे रथे ते फेल हो जाथे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात हे भैया, पहली के मन अब्बड़ अनुभवी, लड़की होही धुन लड़का तेला बता दे। हाँ? देखबे लड़का आही कहे नी लड़का। हमर गांव में एक झन डोकरा हे, एकर बड़े बबा पहलाजी नाम के, पहली के नचकार हे, है नी, अइसे गाना गा दिही त पेटी नी पूरे अभी। अब पाँव परथे बहू बेटी मन, "काकर घर के बहू हे रे?" अइसे, "फलाना घर के।" "देखबे रे, टूराच होही," टूराच हो जाथे भाई। एक दिन पूछेंव मैं, "कहीं मंतर जंतर जानथस बबा?" कथे, "ओमे का मंतर वाला महाराज, कइसे?" "देख के बता देथन।" "कइसे?" "जे माता के पेट ह ढुढुक ले रथे अइसे, वो टूरा होथे कि।" हाँ, अउ लड़की कथे, जे माता गर्भवती रथे, तेकर कमर जादा चाकर होथे, वो लड़की पैदा करथे। अनुभव हे, तुमन ल बतात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर सियनहा मन के अनुभव, अब तहू मन अनुभव करके देखू, अपन अपन जिला के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसव आ गे वइसे तब, हाँ, 11वां रुद्र म अवतार लेथे ना भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदर पुत्र जनम ले हे ददा, केसरी घर में अंजनी गर्भ से। एक जना मोर दुलारा, एक जना मेरा दुलारा, एक जना मोर कुमारा, एक जना मेरा कुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जना मोर दुलारा, एक जना मेरा कुमारा, एक जना मोर दुलारा, एक जना मेरा कुमारा। एक जना मोर दुलारा, एक जना मेरा दुलारा। जोरदार गोरा नारा पुत्र जनम ले लिस। आँखी मूंदो, मैं लइका बनात, आँखी मूंदो न गा, नजर डीठ लग जही। एक दो त्री 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, हे नी? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी जिए हे नी, दांत नहीं हे दूध पी, दांत जाग गे भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अउ भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मारा नी जम। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका, हे नी? सुता दे हे बीरज नाम के बानर। ओ भाई, बानर में श्रेष्ठ रिहिस ओ। अब बीरज नाम के बानर के बेटी कोन हे? अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, वो गौतम अउ अहिल्या धर्म के माता पिता हे, असली पिता कोन हे? बीरज। अब बीरज नाम के बानर में श्रेष्ठ रहा, उही पहुंचे लग गे। अब देखिस हे त अंजनी ओकरे बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नामकरण हो जाय महाराज, तब तो ओकर नाम करे लग गे। एकर नाम, एकर नाम मारुति होही, एकर नाम मारुति होही, एकर नाम मारुति होही, एकर नाम मारुति होही। दुनिया में धर्म कमाही, दुनिया में धर्म कमाही, रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम मारुति होही, एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही, एकर नाम मारुति होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकर नाम मारुति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारुति नाम पड़ गे सुंदर केसरी घर में। हाँ, जनम ले हे शिव जी के अंश से ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन टहलत रहय, माता गोद में पकड़े हे ओला, अतका चंचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सूर्य उवत हे अउ सूर्य उवत रहय तेही, हाँ, चले लग गे। काबर? पवन के अंश हे, पवन के द्वारा ओकर गर्भाधान होय, उड़े लग गे लइका। शक्ति जइसे प्रवेश करे हे, तइसने ओकर गति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे गरगर गरगर, अउ सूर्य उवत रहय ना, तेला अपन, हाँ, गाल में दबा दिस, अतक पावर। जे अग्नि जहर असन ल पी दिस ते कहीं नहीं बिगड़िस, हे नी? कई झन कथे सूर्य ओतका जलनशील हे, अपन गाल में दबा दिस कइसे, त जहर ल पी ततका जुवार तोला फिकर नहीं परिस शंकर जी बर। जरा सकल सुरबीन विषम गरल जहि पान किया। कइसे? दुनिया ले साथ रही तेला पी दिस ततका जुवार ते नहीं सोचे, अउ नानचन सूर्य ल गाल में दबा देथे त प्रश्न करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो समरथ कोन दोष गोसाई, वो समरथवान हे, दुनिया ला तू ही बना हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की। कइसे? जे अग्नि स्वरूपा हे, खंभ स्वरूप ते हा अवतार ले हे, तेकर पावर नानमुन रही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शंका नहीं करे के कथम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे मन एमे शंका करिन नहीं, अउ ओकर नामो निशान नहीं बाँचे हे, मैं बता देत। कइसे? रावण शंका करिस, बाँचिस? अइसे जे शंका करिस ओकर बबा नहीं बाँचिस। त राम कथा म प्रिय बनना हे, भगवान के प्रिय बनना हे, त शंका ल छोड़ो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शंका छोड़ के, हे नी, भगवान के चरण कमल में विलीन करो। कथा, हे नी, जीवन दायनी हे, कथा पावन करथे जीवन ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हमर गुरु जी रहिस दीवान जी, पवन दीवान जी, अउ कथा चलत रहय, अउ कथा चलत रहय तब सुरुपनखा नाक ल काट दिस अउ चल दिस। अउ कथा ल उतरिस तहन एक झन पूछिस ओला, त सुरुपनखा के नाक ल काटिस त ओ नाक ह कहाँ गिरिस गा? कथे, हमर गुरुजी कहे लग गे, त तोला सुरुपनखा के नाक से कहीं मतलब हे का? धुन कहीं तोर बड़े दई हे का सुरुपनखा? अइसे किहिस ओ, अब भई, तोला कथा से मतलब हे के कोन नाक से मतलब हे? नाक ल काट दिस, हे नी? हे नी, त कहाँ गिरिस कथे, त तोर सुरुपनखा से कोनो मतलब हे? कहीं काम हे का तोर? धुन तोर बड़े दई हे किहिस ओ। अब असली चीज में ध्यान देव, कहीं कहीं गलत चीज में वो काट डारे तेन कइसे करबे? यहू जोरदार बे। आदमी के मनोभाव कहाँ कहाँ जाथे, देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ये सब बात हे जी। हाँ, अब कथा म ध्यान रहे, हाँ, विशेष, हाँ, कथा ह फलदायिनी होथे, एमे शंका करे के नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधेला हो गया, दुनिया सृष्टि बिगड़े लगे, सूर्य बिना कइसे चलही? सब देवता सकला गे, ये लइका बड़ा हे कहिके उठाइस वज्र अउ मार दिस इंद्र ह गा। अउ इंद्र मारिस नहीं ते ठोड़ही ल मारिस त टेड़गा हो गे, सूर्य निकल गे। हाँ, बेहोश हो गे तब पवन देवता क्रोध बढ़ गे, "रे, मोर पुत्र बाल शोभा में काम कर दिस ते वज्र से प्रहार कर दे। अब ये दुनिया ल ते चलात हस, कइसे चलाबे तेल महूं देखथों।" वो लइका ल धरिस अउ गगन गुफा में 49 पवन ल सकेल के खुसर गे ददा, हवा बिना जीवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरसा लायो रे, सावन आयो रे, बरसा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। हवा पानी रही तब तो बरसात होही। हवा च सिरा गे, कहाँ पानी गिरे ददा? हाँ, सब हवा ल सकेल दिस, जीव मन मरे लग गे, ब्रह्मा ल फिकर हो गे, सृष्टि बिगड़ जही। कइसे? सब देवता सकला गे, का करन कथे, पवन देवता रिसा गे हे ददा, ओला मनाबो तब बनही, तब पहुंचिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन देव ल कथे, सृष्टि बिगड़ जही पवन देव, अब ते अपन जतका पावर हे सब ल सकेल दे। कथे, मोर अबोध बालक ल ते मार दे, वज्र के प्रहार कर दे, अब दुनिया ल ते चला कहा इंद्र ल। अब मैं का जानों जी, एला मार पारे हंव भाई, हे नी? हाँ, ये लइका ल बने करो, तब ठीक होही। तब देवता मन कथे, हमन ये लइका ल बने करबो ददा, वरदान देबो, आज ले हमर वज्र के प्रहार नहीं होय एकर ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? जइसे होश हवास आइस हे तब तो आशीर्वाद दे लगे इंद्र कथे, आज ले एकर ऊपर वज्र के प्रहार नहीं हो सके, शरीर वज्र के होही। कइसे? एकर नाम बजरंगी होही। एकर नाम बजरंगी होही। एकर नाम बजरंग बली होही। एकर नाम बजरंग बली होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम बजरंग बली होही। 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 नाम बजरंग बली होही किहिस गा, हे नी? वज्र के प्रहार से एकर ठोड़ही हा टेड़गा हो गे, एकर सेती एकर नाम हनुमान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि जला सके, न पवन एला, हे नी, लेग सके, उड़ा सके, कइसे? हाँ, न पानी एला बोर नहीं सके ददा, वज्र के शरीर हे। आशीर्वाद दे दिस सब देवता, कोनो अस्त्र शस्त्र काम नहीं करे। अब तो मान जा, पवन देवता कथे, हाँ, अब ठीक हे भाई। देख, होते साथ एला डिग्री मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परम भगत, हाँ, देवता मन वज्र के बरोबर गदा प्रदान करिन ओला। लइका बाढ़े लग गे आठे पाठे, त गुरु कोन ल मानिस? उही सूर्य ल। सूर्य ल कथे, हाँ, तेला शिक्षा दीक्षा देबे रे भाई। सूर्य कथे, मोर अहो भाग्य, जे अइसन मोला शिष्य मिलत हे, है नी? शिक्षा दीक्षा दे लग गे, जवानी अवस्था आगे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे, है नी? अष्ट सिद्धि नव निधि के दाता बने बर, हाँ, सिद्धि प्रदान करे बर तोला विवाह करना पड़ही। संग, है नी? हनुमान जी कथे, त मैं बाल ब्रह्मचारी रहूं महाराज, अब ब्रह्मचारी रही भगवान के आराधना करहूं, अब ते मोला शादी कर कथस तब कइसे बनही? कथे, सिद्धि तोला अइसने नहीं मिले। अष्ट सिद्धि नव निधि के दाता, कइसे? फोकट में नहीं बने हे, तोला विवाह करना पड़ही, शक्ति रही तब ये ज्ञान तोला होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लड़की खोज विवाह करे बर, है नी? त मैं ब्रह्मचारी रहूं, अब मोला शादी करना भर हे का एक दिन बर? तब खोजे गा लड़की, हाँ, कहाँ के आस? कथे, मैं वो केसरी के ओकर पुत्र हूँ, अब मोला शादी करना हे। त कतका, एक के दिन बर दुल्हन बनाना हे, कहा हे? एक के दिन बर कते अपन बेटी ल दी, बिहाव बर होही अउ छोड़ही, तलाक होही। त कते दिही उसने गाँव म, हम नी देन भाई, उसने, है नी, जियत जियत मर जाही हमर बेटी। अब विवाह करबे, सबर दिन बर राखबे तब देबो, एके दिन बर ते दुल्ही बनाहूं कबे त कइसे बने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा विचित्र हो गे, लड़की मिलबे नी करे, तब उही गुरु करा आके फेर निवेदन करे लग गे, महाराज, मोर सिद्धि ल पूरा कर, कइसनो करके दया कर दे। तब गुरु सूर्य कहे लगे, मोरो पुत्री हे, जेकर नाम सुवर्चला हे, विष्णु वरदान दे रिहिस नी, पार्वती मैया जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुवर्चला, अउ वहू ब्रह्मचारी रहूं कहिके भगवान के, हाँ, तपस्या में लीन हे। अगर ओकर विचार अउ तोर विचार मिल जाय त एके दिन बर तुम्हर विवाह कर देबो, है नी, तोर सिद्धि पूरा हो जाय, ओकरो कुंवारी धर्म उतर जाय। ए भाव से मैं बात करत हूँ, कथे कृपा करते हो गुरु जी। त वो जनम ले हे सुवर्चला, ते पार्वती हे, अब ये है नी, हाँ, जनम ले हे ते हे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम ते रगरा हमारी, अउ बरहूँ शंभु नहीं तो रहवँ कुंवारी। त ये जनम में हनुमान जी बने हे, वो जनम में सुवर्चला बने हे, त जनम जनम ते रगर हमारी कहे हे, तब वो जुड़ही, तब तो चौपाई फिट होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे बेटी, है नी, ते ब्रह्मचारिणी जरूर रबे, लेकिन तोर विवाह कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता की इच्छा होथे, बेटी कन्यादान कर देते हो कहिके, अरे पाप करे हन ते पुण्य करे घलोक मौका दे। कहे लगे पिताजी, आपके आज्ञा हे, ओकर उल्लंघन नहीं करों मैं। कि त सुवर्चला पार्वती के अवतार अउ हनुमान जी शंकर जी के अवतार, अउ दोनों के विवाह कर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के भीड़ बांची वो, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ शक्ति में की, शक्ति में अभी बजाई नहीं है, इससे वाला। बैंड वाला, बैंड नहीं, बैंड मतलब टेड़गा हो, सोज नहीं बाजे हो। तग अल्लर हो गे रहिन बिचारा मन, अइसे अइसे रेंगे, अइसे अइसे। अउ लंबा पड़ गे। हव, कतक कल्लई से बजइन तेलो मन जान। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ हो गोला। उ देवता कारज के बाजा, तान के फूकथे मोहरी वाला मन, त अइसने रथे मोहरी। ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते साठ सोहारी खोहूं कहाथे। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टीरी टीरी करथस, उहाँ तोर मौसी दे रथे, तो कहा जाते साठ सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाऊं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, दुन तुंहर गांव में इसने पीटत हे, फूट जही ओकर बबा नी बांचे। अतका ल सुन डारिस ओ निसान ह गा, त निसान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निसान ल बांध देबे वो, ओ रेंगत हथी अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही कहाथे, है नी? हाँ, मोला कष्टुटी वो कहाथे, अरे हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथा अउ डफड़ा लफड़ा करत जब भे दिही तब भे खाऊं कहिके। अतका ल सुन डारिस ओ निसान ह, ओ निसान कहाथे, अरे हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे। तो निसान का कहाथे? गूंद गूंद के खाबो कहाथे। अउ ओतका जोर से मारबे त नी पिरही, पिराथे। ओ निसान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे ओ निसान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे, दोकहा मार तो डारे हे, तौ काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे? लुरु गुटु, लुरु गुटू, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहिके। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ए दे, ते गोला सियनहा हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ए कहाथे, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी चढ़ाथे। त गा, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोरा देवा नारायण, मोरा देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ, दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़ाए लग गे, अउ तेल हरदी चढ़ाइन, उहाँ सब नेवताहर मन आए हे, हे नी? ये मन सब, हाँ। शादी म आए रहे सब देवता मन। हाँ, अब मैं कथा पढ़इया हूँ, पूजा पाठ नहीं होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।